मैं पाली वा घर आली, न्यू प्यार के हो सै, धोखेबाज लुगाई का एतबार के हो सै, धोखे। इब तो न्यू ए तय करके देखती हूँ, प्रेस बाद में कर दूंगी। आए, के करे सै? किमे ना माँ, ये कपड़े लाई थी तार के ना। हाँ। धर दूँ एक बठा के ना। और वो गेहूं सुखा दिए, आले हो रहे थे? सुखा दिए वहाँ, घणी देर के सुखा रह गए, सूख भी गए होंगे। अच्छा, आज घाम लिकड़ रहा था वहाँ। ना, सुखा दिए माँ, काम भी सारा। आए, उड़ै तै बेरा आया सै उसका, छोटली बहू का तै? हाँ माँ, मैं भी न्यू पूछूं थी। हाँ। आए, छोरे का बाबू बुलाया सै, अर छोरे की माँ बुलाई सै, अर छोरा बुलाया सै, अर छोरे का मामा बुलाया सै। आए माँ, ये भी इतने जणियां का के करेंगे? ये पीछे तो गए थे, जब कुण सा उन्हें भेज देवा? आए, न्यू बता, तै भी उरै रहवै सै, मन्नै कदे उसकै मारी ना, कदे धमकाई ना, न्यू बता बेबे, क्यां तै रूसी बैठी सै, हैं? आए माँ, मारण धमकाण तै कुण सा घर छोड़ के थोड़ी जाया करें। अर सासू सै, धमका भी देवे, कोई घणी बड़ी बात थोड़ी सै, बड्डी है तू म्हारे तै। अर फेर न्यू। हाँ, एक दिन तेरे पापा नै उठण खातर कही थी बेबे, उदने बस वा तो लाग गई, उसे बात पर रूसगी। बता, तन्नै भी राखां था, सारी चीज ल्याके देण लाग री मैं, हैं? तो कोई सी में दो बात राखूं सूं मैं, कोई सी में ना राखती मैं, तो उसमें राखूं थी, तेरे में राखूं थी मैं। माँ, मैं तो न्यू कहूँ, हाँ। अगर जब कल ना देवर तलाक खातर मान गया ना, तो बिरान माटी होवेगी। क्यों इसा इसा घर भाग आली ना मिल्या करे, जो हमने मिल रहा सै। आए, फिर बसा ले बेबे अपना आके, हम तो कोई दुख देणिया कोनी, बसाणा तो उसके हाथ में सै। मत हम के उसका धुम्मा दे, हाँ, हैं? तन्ने भी राखण लाग दां, उसने भी राखूं। माँ, हम कुण हां राखण आले, इब घर म्हारा भी सै, ये तो हमने देखणा है, क्यूकर रहणा है, क्यूकर चलणा है अड़े। जब काम करांगे तो अच्छा घर बार भी चलेगा, इब जब काम ए ना करांगे तो सौ लुगाई ताने देवेंगी, अक देख, दो दो बहू घर ना आ रही सै अर काम न्यूए पड़्या सै। देख ले तो बेबे, मैं तो थारा ही घर बार सै, मैं तो कोई दिन के शाम तो थारे खातर कमावां, हमने के करणा सै, हैं? बेटे बहू बस्या रहवै, हम तो या सोचां हां। अच्छा, न्यू बता माँ, हाँ। कद बुलाए हो? मेरे मामा धोरै कर दिया के फोन? आए, करांगे, तेरे बाबू तै बात करूंगी। बाबू तै के बात करनी है माँ, जब मानती हो तो ले आओ, और मैं तो न्यू कहूँ, मन्नै भी ले चलो गेली। ए बेटी, मन्नै तो इसा डर लागै सै, उड़ै म्हारै जांदी है, अर म्हारै सिर पर चढ़ेंगे वो सारे, देखिए चाहे। माँ, ये तो सरेआम दिखण लाग रही सै, उनकी छोरी उनकै गेल्यां सै, चाहे किमे बोलो, अर उसनै भी देखिए, तै तै बोलेगी उड़ै, पल्ला करणा ना वो लाग। जावांगे जरूर बेबे, देखी जागी के होगा। ठीक। ओ होगा के माँ, देखी जागी। ठीक सै, मैं डांगरां संभाल्यां इतना। तू के करेगी माँ, मैं आपे देख आऊंगी डांगरां नै तो। चौधरी साहब, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, जो म्हारे तै गलती होगी वो माफ करियो। और इसने बेटी ने ले जाण खातर मैं थारे पैर भी पड़ सकूं हूँ। बाबू, किसी बात करण लाग रहे हो आप? ये कोई गलती थोड़ी कर रखी है आपने। बेटा, घर बसाण खातर सारे काम करने पड़े हैं, माफी भी मांगनी पड़े है और हो सके तो पैर भी पड़ने पड़ जा। किमे गलती कर रखी हो जब माफी मांग्या करें। हाँ बेबे, बता दे ना, मन्नै इसी के गलती करी थी, जब तै बैठ गई उरै आके ना, हैं? अच्छा, हाँ। या बात भी मेरे पै पूछो हो तुम? तुमने गलती के ना करी, सारी हाण में नासां में धुम्मा अड़ाए रखा तुमने। आए, मन्नै तो इतने लाड करे हैं, मन्नै तो कदे किमे कोनी कही यार, 9-9 बजे उठे बेबे, काणी पड़ जा। चौधरणे, म्हारी छोरी 9 तै पहला कदी उठी कोनी, अर इब भी 9 बजे उठेगी। तो जी 9 बजे उठ्या पाछै के रोटी सब्जी बण ले, फेर के करूं, इसका उठ के आच्छी लागे, गली गाल की टोकै। पहले खोल्या था हमने, ब्याह तै पहले या बात खोल के भेजी थी, म्हारी छोरी ने काम की नहीं कह दोगी। ना बाबू, तू या बात कह है, बीस की मेरे होण लाग रहा, जब काल ने वा थारी बोड़िया 9 बजे उठेगी, फिर 5 बजे चा किस पे लेगा? वा गोबर नाट जाएगी, किस पे कराओगा? वा रोटियां नाट जाएगी, किस पे कराओगा? किमे शर्म आवै के नहीं आवै है? ये बेचारे इतनी मेहनत करण लाग रहे हैं। भाई, तू तो बोल ले ना, तन्नै तो मैं सदा भूंडी लागी, ठीक सै। लेगा आगे पाछे वो भाभी ना डाका खड़ा हो जाएगा। जणो उसमें नास्ती म्हारा घरे कोना चल रहा, तो आए चला रही खा कने। खामखा ए बात का बतंगड़ नहीं बनाया करते। बतंगड़ मैं बनाऊं, तू बना, डटे गया। शर्म आवै किमे? लाग दूं मैं तने। आवे किमे शर्म? कै बड़े बड़े माणस बैठे हैं तेरे धोरै, अर कुकर बोलण लाग रही है। छोरा, तू आराम तै बोल, ठीक सै? बैठा भी मैं, उसनै सफाई देण दे। हम तो किमे कहंदे कोनी इसतै। इब आप नू देख लो, आपकै आगै इस तरह बोल नू बता बेटा, एक बात बता, बिना किमे कहे या घरां क्यों बैठी सै? इब तो कोई बात ही कोनी थी, पवन तै जबान लड़ाण लाग रही, देख लो आप खुद। बाबू, इसका बाप भी मन्नै के बोल्या? बोल्या, "सो जा, सो जा बेबे, इब उठण का टाइम ना आया।" इसका क्या मतलब था मेरे कमरे में बड़ण का? बहू बेटियां के कमरे में कौन बड़्या करै? चौधरी साहब, या थारी बहू कोनी, थारी बेटी सै। इतना तो होगा हमनै भी थोड़ा बहुत लखण। चौधरी साहब, अनतोली माटी के नीचे बैठा हूँ मैं। कदे इनके कमरे के धोरै भी गया हूँ ना, तो मेरा नास जा। मन्नै वा बेटी मान के राख राखी है, न्यू कोनी अक बहू मान राखी हो। बाबू, या बात तो कहण में आगी अक भीतर आया था, बाहर का तो बोल्या ही था। के मतलब है इनका? सुसरा लागै है यो मेरा, देवर कोना लागता। सुण लो बाबू जी। बेटा, इबे और के में कमी हो तो वा भी बता दे। कसर क्यां में बाबू? सबै क्यां में कमी है। झूठ बोल के नै अनपढ़ मेरे पल्लै ला दिया। देखे ना, ओढ़ण पहरण का भी सहूर कोना, जींस की पैंट के नीचे रे बाथरूम की चप्पल पहर के आ रहा है। बता, के रो लूं इन्नै बैठ के? जब ना बस की थी पढ़ी लिखी लेके जाणी, तो थारे का अनपढ़ ल्याओ है। हाँ बेटी, तन्नै के भूखी राखै सै, इसा नखरे दिखाण लाग रही तू। अनपढ़ सै तो के हो गया? हाँ, सै तो तेरा आदमी है। फिर माँ, आदमी सै तो सर पे बिठा के नाचूं के इसनै? फिर आदमी सिर का ताज हो है, जो माँ बाप गेली कर दे ना। अच्छा। फिर बाबू तू मन्नै कहेगा, ये कोई बात सै के, ये कोई चीज सै के, तू बता दे। कोई मारा पिट्टी हो रही हो, कोई धमका राख्या हो, कोई इसका सामान ना ले राख्या हो, फिर तो रूस के जांदी छोरी अच्छी लागे। तू तो चाहवै है मेरी देही तोड़ै ये। हो जाएगा बे। चुप क्यों हो जाए, उल्टी सीधी बात और कहण लाग रहे हैं इन्नै। कर ले शर्म किमे बाबू। तम मेरी मेर ना लोगे तो और लेगा कौन? कोई जूत थोड़ी बाज है थारे अड़ै किमे, इन बातां को लखणे को तुक सै के। अरे बस करो, हमनै बोलण दो। भाई, सब तै बड्डी गलती बेटा मेरी सै। चौधरी साहब, अपणी बचपन में बात हुई थी इनकी बाळकां की, भाई एक दूसरे नै ब्याह दिया करते, पहला भी न्यू पल्ला ला दिया करते, झोली में घाल दिया करते। वा गलती म्हारे तै होई सै। ये म्हारी नू तो कोनी गलती इतनी बड़ी कि यो अनपढ़ रहेगा, म्हारी छोरी पढ़ रही है। बाबू, मैं जिसा भी हूँ, थारे स्यामी हूँ। आज तक का रिकॉर्ड है, ना मन्नै कदे इस पै हाथ ठाया, ना कदे मैं इस पै तेज बोल्या। अर फिर भी अगर वो रहे है ना, तो देख, मेरी कोई गलती कोनी उसमें। मैं फिर भी हाथ जोड़ के कहूँ, आगे तै कदे भी आपनै शिकायत का मौका कोनी मिले, रिया नै भेज। बस बेटा, मन्नै थारे सारे बात सुण ली। म्हारी छोरी 9 बजे उठै है तो 9 बजे उठेगी, गोबर नहीं गेरेगी तो नहीं गेरेगी। थमनै मंजूर हो ये बात तो ले जाओ, नहीं तो थारी मर्जी। चौधरी साहब, आखिरी बार है, थारी छोरी नै तैयार कर दो अर म्हारे गैल घाल दो। बाकी थारी सारी बात मंजूर है, कोई दिक्कत कोनी। ठीक सै, तो फिर यह बात सै तो। हो ले बेटी तैयार तो। सुणै के स्याणी, एक बार आड़ै नै आवै नै। के कहो थे? कहूँ के था, वो बाळक घर नै लियाए नै। तेरे ताईं एक बार हिदायत देऊँ। ना तो बहू नै किमे कहिए, ना उसनै उठण की कहिए, ना। बसावेंगे तो अपणा बसा लेंगे अर उजाड़ेंगे तो अपणा उजाड़ेंगे। बसण खातर मैं उड़ै सारी बातां की हाँ भर के आया था। मैं हाथ जोड़ के माफी मांग के इस्से खातर आया था अक आपका बस जा, और किमे कोनी कह के ना आया। स्याणा, मैं तो आए हाँ ना, जिब का न्यू चुप बैठी मैं तो, मैं नहीं कहंदी उननै किमे भी। हाँ, इब अपणा दन हुआ ना, किमे नहीं कहूँ, अर मेरे तो एक जैसा सै। अपणा खेत में घाल लिया झोपड़ी, अपणा दो रोटी पोए अर उड़ै खाई, अर क्यूकरे बसाइयो चाहे उजाड़ी, अपणे बेट्यां बस जा, आपां न्यू जाणां बस। ठीक है स्याणी, वो बसेंगे तो बस जांगे। तू न्यू कह ना खेत में चालां, बाळकां धोरै बूझ लेंगे, वो राजी रहेंगे तो अपणे खेत में ढूंढ घाल लेंगे, कोई दिक्कत कोनी। तू एक काम कर, थोड़ी आग बाळ दे, मैं होक्का पीऊंगा। के बात है, इब भी नाराज हो गए मेरे तै? ना यार, नाराज कोनी मैं। यो हक तो भगवान नै सिर्फ तेरे तै दे राख्या है, अर तेरा नाराज होणा भी जायज है। अनपढ़ हूँ ना मैं, मन्ने तो प्यार करना आता ही कोनी, तन्ने तो पढ़ा लिखा चाहिए था। मेरे जिसा आदमी तो तेरी जिंदगी में कदे खुशी राख ही कोनी सकता। तुम गलत सोच रहे हो। ना रिया, मैं गलत कोनी सोच रहा। मैं जो सोचूं हूं ना, वो आज बिल्कुल सही सोच रहा हूं, क्योंकि मेरे माँ बाप हैं, उन्हें ज्ञान कोनी। तू बड़ा घर की छोरी है, पढ़ी लिखी है, समझदार है। मैं रह गया खेती करण आला। और सब तै बड़ी गलती तो या है ना मेरी कि मैं इस घर का बड़ा हो गया। मन्ने दो दो भाई भी दिखे हैं, मन्ने माँ बाप भी दिखे है, उनकी खुशी भी दिखे है, और फिर उन सारा की खुशी में तेरा दुख कोनी देख पाता ना मैं, ना मैं तन्ने खुश रख पाता। तो रखण की कोशिश करो ना। दूसरे की खुशी खातर के तुम अपनी जिंदगी जीना छोड़ दोगे? एक बार मेरे कानी देखो आप, क्या आप उन बातां ने भूल ना सकते? मानो मेरे पे गलती हुई है, लेकिन उन गलतियां ने माफ करके हम दोबारा भी तो जिंदगी शुरू कर सकें हैं। सही कह रिया, जिंदगी की शुरुआत तो दोबारा आपां कर सकां हां, पर तन्ने वो पहला आला प्यार नहीं मिलेगा, वो पहला आला विक्की नहीं मिलेगा। मिलेगा तो सिर्फ वो जिसकी तन्ने जरूरत है, जो तन्ने चाहिए। मन्ने ना चाहिए वो आदमी जो मेरे ते प्यार ही ना करता हो। मन्ने वो अपना पुराना विक्की चाहिए जो मेरे ते दिल और जान ते प्यार करया करता। के फायदा फिर इसी जिंदगी का? और तेरे में ना बस थोड़ी सी कमी है, उन्ने सुधार ले, अपनी जिंदगी दोबारा खुशहाल हो जाएगी। मैं तन्ने तकलीफ ना देना चाहती। तू खुश है ना मन्ने तकलीफ में देख के? तो मैं वादा करूँ हूँ, सारी जिंदगी तकलीफ में रह लूंगा। तन्ने खुशी मिले ना मेरे ते नीचा दिखा के, कोई बात कोनी, मैं सारी जिंदगी तेरे ते दब के रह लूंगा। अर इल्जाम लगा के बहुत खुश होया करे ना तू, फिर भी मैं सारी जिंदगी इल्जाम सह लूंगा। अर तू राजी है ना मन्ने अपना बणा के छोड़ण में, तो कोई बात कोनी, मैं तेरा साया बन के तेरे गैल रह लूंगा। Our new कह्या करे, इश्क और जंग में सब जायज है। मन्ने नू बता, तेरा तकलीफ देना और मेरा दुखी रहना भी तो जायज है। तेरी तो बात सही कोनी, म्हारे तो भाग हैं जो तू भी इस घर में आ री है। और एक साइड तै समझे है भाभी, मैं के कहना चाह रहा हूँ। नू कह्या करें, कदे भी किसी का नाम नहीं लेना चाहिए, लेकिन हालातां ने हम इतने कमजोर बना दिए कि सब कुछ सहन पे मजबूर हो रहे हैं। जब ये तो मोरा तो कोन कंदी, जब ये तो अपना ऊपर लेकर जा रही हूँ सब किमे। कुछ कोनी सा भी, इब्बे इतना बड्डा कोनी होया है, इतनी सोचेगा। समझे है सारी, पढ़ा लिखा सा अगला, बालक कोनी भी हो। फिर हम कोनी पे इतनी सोचा कि इसने, यो बालक से सारे हम घर में छोटा, इस पे बोझ गिरदा सारा, हैं? बोझ के, मन्ने नू कही है इसते, अक सारी देख रेख तू ए करया कर, जो इसका दिमाग में आवे है, बोल दे है यो। यो इतनी बड़ी बड़ी सोचण लग रहा, इब्बे इतना बड़ा हो गया के यो, हैं? बाबू बैठा, विक्की रहा, मैं रहा, इब्बे खेलण खाण की उम्र से इसकी। इस मारी कहूँ कॉलेज पूरा कर और अपना बढ़िया सी नौकरी टोह, सरकारी मिल जाता, अच्छी बात है। जिस तरिया के अपने घर के हालात चल रहे हैं ना, मन्ने खेलण खाण की जरूरत है कोनी। अर तू कह है, बोले बड्डे बैठे हैं, बड्डे तो छोटने कितने एक मजबूरियां ने अपने भीतर में दबाए बैठे हैं, तो हमने भी कोनी बेरा इस बात का। और सही है, बेरा भी नहीं पटना चाहिए भाई। नू है, बाबू तो देख, अपना बैठा में बैठा रहा, हुक्का भर ले है, पी ले है, चाह पानी पी ले है, बाहर हांड आवे है, ताश खेल आवे है। तेरा नू है, तू ड्यूटी बजा है भाई, तेरे तै भी कोई परेशानी नहीं बता सकते। ये म्हारा धोरा तो भाई भाभी है, हम तो भाभी तै शेयर कर सका हाँ। कोनी भाभी? सही कहे देवर, अर बाबू कत्ते ही चला होगा, जब कोई बालक ना ही माने तो बाबू के हाथ अड़ा सके है उसका आगे। या तो मैं कहना चाहूँ भाई साहब ने, माँ बड्डे जरूर हो, लेकिन आदमी ने अगर सोच ली तो उस बात पर वो अड़्या रहना है, तो सब किमे आ करे। समझूं तेरी बात ने, मेरे ते ज्यादा घण थम रहो सो, और ज्यादा बेरा थमने घर की बात का, लेकिन मैं तेरे तै नू कहना चाह रहा था कि भाई तू घणा हा ना वो करे, छोड़ी रख इन्ने, अपने ध्यान दे आगे जिंदगी में कामयाब होने खातर, समझे? भाई बेरा की चीज है, ये पेपर तो कुछ दिनां में हो जाएंगे मेरे। इब साबत दिन घरां बैठा रहूं हूँ। सारा ध्यान घर पर रहे, घर क्यां पर रहे, अर ना घरां जी लागदा। तो उस हिसाब तै सारी सोचण पर मजबूर हो जाऊं मैं भी, के करूं? पहला तो नू था, बाहर नै लिकड़ जाया करदा, कॉलेज में चला जाया करदा, यार दोस्त फेटदे, वो घर के जो भी काम थे वो भूल जांदे, ये सारे याद रहे हैं। ये बता के करूं? अच्छी बात सै, याद भी रखणा चाहिए भाई, जिम्मेवारी अपणा आप तै खुद तै लेणी चाहिए आदमी नै, मानो। लेकिन ठीक सै भाई, के बताऊं, थारे देवर भाभी के बीच में मैं फंस गया, अपणा थमे कर कराया जो। यो अपणी बातां में आपे फंस के जावै सै। इब तो कह रहा था इतना बड्डा कोनी होया है, इब नू कहा अपनी जिम्मेवारी खुद ही संभालनी चाहिए। भाभी, मेरा भाई घणा चातर है, बात की बात कह जा है अर लात की लात मार जा है। कोई ना। सारी बात कह गया, बड्डा हूँ, ये है, तू छोटा है, छोटा बन के रह लिया, खेलण खाण की उम्र सै, खेल खा ले, ये है, वो है। अर फिर आखिरी में नू भी कह गया, घणी सोचने की जरूरत नहीं तन्नै। इन्नै तो छोड़ देवर, ये तो नुए बोलते रहेंगे। जिंदगी तेरी भी सै, तन्नै जीणी सै, अपणा तरीका तै जी। अर मैं तो नू कहूँ, मेरी मौसी की छोरी है, थामनै भी देख रेख राखी सै, अच्छी सै। ए भाभी सरी, बस करो। इबे मेरे भतीजे भतीजे होंगे, उन्हें खिलाऊंगा कोई दिन। मैं फ्री रहना चाहूँ हूँ। फिर ब्याह मैं ना इस जो भावना, यो जाल, इसमें फंस के नहीं रहना चाहता। तड़कै उसकी सुणनी, घर आणा है तो आणा ही सै आज, यो सामान लेणा तो लेणा ही सै आज। मेरी बेबे भी मेरे बरगी सै। तेरी भाभी कौन सा बता किमे कहवै है थमनै? धोण को हो गया यो तो। आए बेबे। हाँ, बोल। के बात हो रही है? के हो गया? के हो गया? मैं माँ नै बोलूं थी, बाबू नै बोलूं थी, विक्की तै बोली, विक्की भी ना बोल्या, ना तू बोलती। के बात? मेरे तै इस घर में कोई बोलता क्या तो कोनी? ना, इसी तो कोई बात ना है, बस नुए थोड़े काम में बिजी रहो। हाँ, जाई तै। हाँ, ये काम तो सभे करे हैं, तो इसका मतलब नू थोड़ी है कि भाई घर में कोई आदमी हो उस तै कती बोलो ही ना तुम। ना, जब सब करे तो घर में रोला थोड़ी होवे। अर फिर बता, तन्नै के काम सै? किमे चाहिए के? बना के दूं? ना, मन्नै कुछ ना चाहिए था, मैं तो गिलास धरण आई थी। अच्छा। फिर तू मिल गई तो जाए तो बूझूं थी, माँ के दिक्कत हो रही है, माँ बोलते कोन्या। फिर गिलास तो ओड़े टेक जांदी, मैं आपे ठा ल्यांदी। तू क्यों तकलीफ करे थी आने की? भाई, मन्नै बेरा है कौन कित बोलण लाग रहा है, इतनी मैं बावली कोन्या। सही कहे बेबे, तू थोड़ी पागल है, पागल तो हम सां। इस घर का हर एक इंसान पागल सै, बस समझदार तू अर थारे घर के सैं। कहना के चाहो तू? के मतलब है तेरा? साफ साफ बोल ना। मैं साफ साफ के बोलूं बेबे, तन्नै कोन दिखदा? तू भी तो इस घर की बहू सै, अर तू के कहे, कोई मेरे तै ना बोलदा। बताऊं क्यों ना बोलदे? सिर्फ तेरी कमियां का कारण। जो तू ये लक्षण कर रही है ना, अच्छे कोनी। मैं भी हूँ इस घर की बहू तो, अर तू के कहे, पढ़ी लिखी। पढ़ी लिखी तो मैं भी सूं, मेरे भी सपने थे अक मैं भी पढ़ लिख के किमे बनूं। फिर के करूं, घर गृहस्थी में इसी उलझी सूं, इब किमे सूझदा ही कोनी मन्नै तो। एक बात बताऊं बेबे, ये त्याग करेगी तू, मैं नहीं, क्योंकि मन्नै एक जिंदगी मिल रही है और मन्नै अपनी जिंदगी जीनी है। सही। तेरे की ढाल काटनी कोन्या। हाँ, औरां नै तो सौ सौ जिंदगी मिले सै, बस तू एक न्यारी आई सै जो तन्नै एक जिंदगी मिली सै। तो मन्नै तू ज्ञान ना देवे, मन्नै बेरा मन्नै कुकर रहना है, कुकर सोना है, कुकर उठना है, कुकर खाना है, कुकर पीना है, कुकर जीना है। तो फिर इब क्यों पूछती फिरे है? मेरे गेल कोई क्यों ना बोलता, मन्नै के कर दिया? तेरे पै बूझी थी, तेरे पै ज्ञान कोन्या मांग्या था मन्नै। सही कहे, पढ़ी लिखी है, तेरे धोरै तो ज्ञान भी बतेरा होगा। हाँ, बहुत है। थारे ज्ञान की जरूरत मन्नै कोन्या। चलो, अच्छी बात है, ना तो हमनै ज्ञान चाहिए अर ना हमनै ज्ञान देना। क्या हो गया भाभी? किमे ना देवर। तो आड़े क्यों खड़े हो? बस किसे को थोड़ी गलतफहमी हो रही है कि मेरे तै क्यों ना बोलते, के बात हो रही सै? जो कहनी है ना, साफ साफ मुंह पे कह। यो किसे का क्यों था? तेरे स्यामी खड़ी हूँ, मैं बूझूं थी भाई, अक मेरे तै क्यों इग्नोर कर रहे हैं, मेरे तै बोलते क्यां तै कोना, किमे दिक्कत सै? भाभी, एक बात बताऊं, बोल्या उस तै जाया करे जो सुलटा तै जवाब देंदा हो अर उसका अच्छा सोचदा हो। पहले सुलटे मन्नै सवाल बूझे थे, जब किसे नै ना ए सुलटे सवाल के जवाब देने आते हो ना, तो उन पे फिर उल्टे मुंह बोल्या जाया करे। तो चुप रहना बढ़िया हो, जब जवाब ना उनके धोरै। तो जवाब ना हो ना तो चुप रहा करें, सवाल तो मेरे धोरै बतेरे थे। बड्डा छोटा भी होया करे भाभी, अर बड्डा छोटा की इज्जत भी होया करे। उनके लिए किस तरह बोलना है, किस तरह चालना है, उसकी सोच समझ भी होया करे। किस तरह बताओ? लेकिन सोच समझ किस कड़े तै पावेगी भाभी? संस्कार बोल्या करे इंसान के, संस्कार जिसे होंगे, वो उसा काम करया करे। के कहना चाहो तू? मैं कुछ कोनी कहना। ना, ना, कहना के चाहो तू? मतलब मेरे अंदर संस्कार कोन्या? सरासर तुम्हारे घर क्यां तै जाण लाग रहा है। भाभी। क्यों रोला करण लाग रही है? चुप रह। सरासर तुम्हारे घर क्यां तै जाण लाग रहा है, और म्हारे घर क्यां तै जाण की कोई जरूरत ना है, क्योंकि ना तो थारे में इतनी हिम्मत और ना थारी औकात। देवर, जाण की जरूरत कोनी, बोले बता दिया कर। और क्यों खामखा ही घर में रोला बढ़ाण लाग रहा सै? मुश्किल आई तो शांति के पल जीण लागे सां। शांति के पल जीण लागे हैं ये। जणो इनका तो आज ती फांसी लटका रखे थे ये। बस इसे वजह तै चुप हूँ मैं। ने मेरा गुस्सा तो हमने बेरा है। जद मेरा गुस्सा चढ़्या करे ना, तो मैं सब नै लक्कड़ झक्कड़ ले लिया करूँ। आपां किमे कोन कर के कर देगा ना, के कर देगा? गुस्सा चढ़ा गया, कुकर करेगा लक्कड़ धक्का? जी तो मारेगा मने, हाथ ठावैगा मेरे ऊपर, पिटेगा मने। हम इतने गिरे होए कोनी। चुप रह। मामी, कुछ कोन कहने तेरे तै, ना तेरे तै बोलती, फिर भी म्हारे पीछे क्यों पड़ रही है तू? मैं ना पड़ रही थारे पीछे, थारे बरगे गंद्या तै ना राम बचावे। खुद नै देखदी कोनी, औरां पै उंगली उठावे सै। कोई ना भाभी। और तू क्यों बीच में बोले था? तन्नै अच्छा भला बेरा वा क्यूकर सै। भाभी, मन्नै उसका भी बेरा है और थारा भी बेरा है, मन्नै नू भी बेरा है, वा चाहे किमे कही चाहिए, लेकिन तू मुंह तै नहीं बोलेगी, ज्यां तै बोलना पड़या मन्नै। वा तेरे तै कुकर बात करे थी? किसी बात करण लाग रहा देवर, आज पहली बार तो उल्टी बोली है वा, उसका तो रोज का काम सै, हमने तो आदत हो रही है सुणन की। तू ना बोल्या कर बीच में। और जब वा विक्की की ना सुणदी, तो फिर अपनी कित तै सुनेगी? आपां तो किमे लागदे कोनी उसके। कोई ना भाभी, नू कह्या करे, जिसा चालता हो ना पानी, उसा ही ठीक होया करे, चाहे वो अच्छा हो चाहे बुरा हो। चलो, अच्छी बात। हिसाब तै या कर रही है ना, मन्नै कोन लगता यो घर कई दिन बसेगा, एक ना एक दिन यो घर सही टूटेगा। और जिस दिन टूटेगा ना, इसका सहमी तो वा बात बोलण तो मिलेगी इसने कि तलाक चाहिए, उस दिन इसका समझ में आओगी, उस दिन इसका ठोकर लागेगी। हमने तो विक्की भतेरा समझाया था, अगर ना ही मानदी, ऊपर तै होकै चाले है, तो तलाक लेण में ही फायदा है। और ब्याह देण दे, के हो गया, दूज पर आ जांदी कोई, लेकिन घर बसाऊ तो आवै रे। कोई ना भाभी, भाई खातर या तो छोटी चीज है, मैं तो कुछ भी कर सकूँ हूँ। बस नू है, ताम इन तै ना बोल्या करो। मैं तो नू जाऊं थी इसने धोण खातर, आके ना आपे बोली अक मन्नै इसा के गुनाह कर दिया, कोई मेरे तै ना बोलदा, ना मेरे कै लखांदा, ना किमे पूछदा। बता उससे के पूछे, वा दादी थोड़ी है इस घर की। अब उसने सब किमे खाट पर, फिर भी मैं तो रोटी भी बनांदे पूछ के आया करूं, मैं खा रही है रोटी, खा ले जाके ना, रोटी बन रही है। कोई ना भाभी, कर लेता हूँ काम, क्या करो तुम? धो के ल्याऊं हूँ इसने, रोटियां का तो लिया है। मैं चाय बनाऊँ, चाय पियोगी तुम? मैं बना लूंगी चा, जाके ना बैठ जा, वा जा रही है रसोई में। ठीक सै, बना दियो पाछे, लेके पाछे इसका। पवन जी, सच्चाई तो या है, जिस आदमी ने कदे लोअर के अलावा किमे नहीं पहरा ना, उसने भी जींस पहर के रहना पड़ा है इस घर में। टेम घड़ी है साहब, लुगाई आगे तो अच्छे बिच्छे माणस भी गलत हो ज्या हैं। कोई तो नू सोचा करे कि मेरा बटेऊ सूधा सीधा हो, सिंपल हो, अर इन्हें चाहिए आजकल आले ने फैंसी। पर साहब एक बात कहूँ, हमने तो भतेरी समझा ली थी। इब आप बताओ, इब ठीक ठाक रह के ना रहे? ठीक है पवन जी, कोई कुछ तो काम की कोनी कहता। माँ है, माँ अपना आप कर ले है, और छोटली है, वो अपना आप कर ले है, तो ठीक है रहोगी। सोवै है अपने, पहले 9 बजे तो उठ जाया करती, 9 बजे भी कोनी उठे। फिर मैंने भी सोच ली, माँ तै भी कह दी, बाबू तै भी, माँ रहने दो, किमे ना कहो इसने, खावे तो इन रोटी दे दो, ना खावे तो कोई बात कोनी। साहब, गलती उसकी भी कोनी। मेरा बाप ने उससे इतनी छूट दे रखी थी, इतनी छूट दे रखी थी, घणी सर पै चढ़ा रखी थी वा। और रही खही, मेरा बाप ने नू कोनी देखी कि वा घर नै कोनी, ससुराड़ में है। इब तो उसने समझा दूँ, उन्हें नू कह दूँ, बेटी, ससुराड़ ससुराड़ होया करे, ओड़े जो उसके सलीके होया करे, उसके तरीके होया करे ने, उस तरह रहना पड़ा करे। पर ना, मेरा बाप ने तो सिर्फ उसे की सुननी, मेरी नहीं सुननी कदे भी। वो तो मन्नै देख्या था उस दिन, जब हम आए थे आपके घर में, उस टाइम भी बाबू कुछ कुछ कहते थे। फिर उस बात पर तो मैं ज़्यादा बोल भी नहीं सकता कि वे बड़े हैं, वे थप्पड़ मार दे तो भी सहन करना पड़ेगा। पर आपकी जो बात थी ना, आपने जायज़ बात कही थी। अरे इस चीज़ तो आप ही समझ जाओ कि आपका बोलने पे वा कितनी बोलने लग रही। मैं तो समझ रहा हूँ साहब, मैं समझ रहा हूँ। जद मैं उस दिन भी बैठक में बैठे थे, जद भी मैं यह बात कहूँ था, भी ये कोई तरीका थोड़ी है, कोई मार पिटाई ने, कोई रोला ने, कोई रबदा ने। मैं वाए तो कहूँ हूँ साहब, आज तक अपने घर में क्याहें की कमी नहीं। अरे यही तो बात है साहब, इस घर में क्याहें की कमी नहीं, पैसा की जगह पैसे आने लग रहे, बड़ला है वो बढ़िया नौकरी लग रहा है। बेरा ने क्यों इसके के दिक्कत है, क्यों समझ में कोनी आती? साहब, आजकल लुगाइयां का मथन इसा हो रहा है, छोरी हो ना, इतना तो उनका मथन ठीक रहे है, और जब ब्याही थ्याही होकर ससुराल में चली जा ना, उनके बेरा के बुद्धि फिरे है। मेरे या बात समझ में नहीं आ रही भाई, उरे भी उस्से ढाल राखे माँ, बाबू उस्से ढाल राखे बेटी की ढाल, फिर क्यां तै काम कोनी करें यार ये? छोड़ इन बातां तै, पवन कितनी बढ़ाए जावां, चाहिए तो वा बात सै रबड़ी है, खाए जाओ मीठी लागे जाएंगी। मिल ले उसतै अर कहिए ना किमे भी, कदे नू कहोगी, नू कहो था बटे हो। ना, ना साहब, ठीक है, मन्ने बेरा सारी बात। रुकते हो आज तो? ना, ना, ड्यूटी पे जाणा साहब, समझा करो। ओ भाई, थारा भी ओकर ठीक रहा। ड्यूटी वाला भी भाई। नौकरी तो नौकरी, बजानी पड़ेगी। चलो ठीक है साहब, मिल लो एक बार। ठीक है। माँ। हाँ भाई। सोमबीर कित सै? उरे है भाई। सोमबीर है? बोल ले ना। उरे आ। भाभी, भाभी। क्या? हमने क्या कहा? मन्ने तो किमे कोनी कही भाई। अरे कहण लाग रही। के कही थी भाभी? मन्ने थारे पे के बूझ्या था? इतना तो बूझ्या था ना प्यार तै। अब भाई के बात हो रही है घर के, ढंग तै क्यों ना बोल रहे? तो उसका जवाब हमने दिया था। के जवाब दिया था? मेरे घर के थी पहुंच के आ गई, इसके संस्कार देखो और ये और वो। ये कही थी जवाब भाभी? देगा। इसका नहीं के देखा है, कही थी कि नहीं, नू बता। कही। क्यों कही भाभी तने? के जरूरत थी कहने की? क्यां खातर भाषण दो तम इसते? समझा रहा कि थारे समझ में कोनी आंदी के? फिर के बात होगी भाई? ये इसी बात तो मैं बोल दी इसने, लेकिन बात सै आ, छोटी सी बात पर लाग रही, बवंडर बना रखा है इन्ने। अच्छा, मैं बवंडर करूँ हूँ? नाश की जड़ तो बुड्ढी तू है, तू ले है इनकी शाह। के है? बहुत होली है, बहुत होली है जेठ वाली। ठीक है, चुप रह। समझा ले विक्की इसने, खामखा तड़के नै फिर कद वो हो जाएगी बात, अभी जेठ ने बहू पर हाथ ठा दिया। अच्छा, इतनी भी हिम्मत होगी, हाथ ठा दोगे? विक्की बैठ हुआ देख बे। हाथ जोड़ के ले आए थे, सर पर बिठाण खातर कोनी ले। क्यां तै ऊंचे बोलण लाग रहे हो, तो बेशरम हो रही हो। तेरे है शर्म, थारे लहरे झंडे, है ना? ए, चुप हो ले बेटी, माड़ी सी, ऐसा, ऐसा हाथ हटा। हाथ हटाने के हो गया? बस, इतनी नहीं बोल्या करे। के कह तू? के कहण लाग रही थी इतनी देर तै? कौन लागे तेरी या? के लागे तेरी? तूने मेरे ऊपर हाथ उठाया। एक और मारूंगा ही पतो। के कहो थी? बुड्ढी रांड, हैं? बात सुन मेरी कान खोल के। This is my mother. Mind your language. Okay? नहीं ऐसा मारो सपोड़ा घुमा के दीवार में लग गई जाके। अरे मैं कुछ कहता कोनी, इसका मतलब ये थोड़ी तेरे मन में आओगी वो बोले जागी तू। आज तक मैं कोनी बोला इस मारी, मैं कोई बात कोनी, कोई बात कोनी, सारे हाथ जोड़ कर आए तेरे आगे। क्यों भाई, आसमान तक भी न्यारी उतरी है तू? तेरे तै ज्यादा काम करे वा, अर तेरे तै बढ़िया ढाल घर नै रहे है, कदे उसने नखरे कोनी दिखाए भाभी ने आज तक। अरे एक बात उसने कह दी तो के पहाड़ टूट गया फिर? पढ़ ली, दो अक्षर पढ़ के अपना में बेरा नी के बन रही है। बस my name, my father, daddy, ये कहना सीख गए तो संस्कार भूल गए सारे। अरे थोड़ा बहुत दिमाग भी लगा लिया करो। अरे के कहो थी तू, मेरे तै तलाक लेगी, नू कहा करती ना, मैं देऊं तन तलाक ही। देख वो गेट पड़ा, चली जा, कोनी जरूरत मने इसी लुगाई की, चल। नीचे कर लिया हाथ ने ना। आज तक मैं कोनी बोल्या, मैं कोई बात कोनी भाई, बालक सै ले समझ जाएगी, बालक सै ले समझ जाएगी। अरे तन तो सबकी इज्जत करनी बंद कर दी। वो बाबू देख, पूरे घर के भीतर पैर कोनी टेकता, उस दिन के बाद इस बरामदा में भी कोनी आंदा, बैठक में परली में रहने लगा, चाचा आली में। उठे रोटी पहुंचा दो भाई मेरी तो। आज उसने यो जो इल्जाम लगाया है, कमरा के भीतर है, काल ने बेरा नी के लगा देगी। हाथ जोड़ कर हैं सारे तेरे आगे, माता जी रहण दो, माता जी रहण दो। देख सै तेरा बड़ा भाई, आज तक मैंने तू कह के बात कोनी करी इससे। और तू के कह इसने? के कह है? भाई साहब, अगर यो थप्पड़ आप पहला ठा देंदे ना, तो ठीक होंदा। अरे भाभी, एक बात बताऊं के? तू भगवान कोनी उतर इस धरती पे। तेरे तै बड़े भगवान इस धरती पे, इस घर में हैं। म्हारे माँ बाप, उनकी इज्जत नहीं कर सकती, वा औरत किस काम की? औरत के इतने बड़े बड़े त्याग हो, लेकिन तन्ने कोई त्याग नहीं करया। तै अपने आप में रहा करती, अपनी खुशी में रहा करती, बस नू सोच्या करती कि हाँ, मन्ने जो करना तो करना है, लेकिन तन्ने कदे भी दूसरा के बारे में कुछ नहीं सोचा। के सोचा था? चार अक्षर इंग्लिश के बोल देगा कोई, वो तेरा आदमी बन जाता, तो तू बड़ी जिंदगी जी लेती। मन्ने भी आवे इंग्लिश बोलनी, मैं सारी बोल सकूं इंग्लिश। अनपढ़ है, इसका मतलब यो कोनी कि गुट्ठा टेक जमाए, सारे काम आवें मन्ने, सिर्फ मजबूरी में बैठा हूँ। बेरा क्यों? यो कामयाब हो गया, किसे ढाल यो कामयाब हो जा। जिस दिन यो नौकरी लाग गया ना, उस दिन मैं मेरी जिंदगी ते फ्री हो जाऊंगा, क्यां की टेंशन कोनी रहेगी मन्ने। पर तन्ने बेरा भाभी, मेरा भाई तेरी इतनी क्यों सुण्या करता? एक प्यार नाम की जो चीज हो ना, तेरे तै वो करया करता। जिस दिन तू खेत में बतलाण लाग रही थी ना, अर मेरा भाई फोन मिला रहा तेरे तो रह, उस दिन मैंने थारी सारी बात सुनी थी, लेकिन मैं सामी कोनी गया, क्योंकि मेरा भाई मेरे तै इतना मजबूत है, अगर मैं उसके सामने चला जाता तो टूट जाता बिल्कुल जमा भी। लेकिन तेरा कोई फर्क नहीं पड़या। तन्ने के कही, मर जा, खप जा, कित्ते जा, मेरा भामें काल का आज मर जा। जो औरत यो शब्द बोल दे, उस औरत का क्या फायदा भाभी? किसने तेरे ती हाथ जोड़ जोड़ के लेके आए थे, हाथ जोड़ जोड़ के। मेरे बापू की क्या गलती थी? अरे बडेरा आदमी है, इतनी बात तो कह सकै है। तू बालक है उनकी, तू बेटी है उनकी, लेकिन फिर भी ना, गलती उसकी है तो उस माणस ने मानी, उसकी गलती होती ना हो, लेकिन फिर भी मानी उसने। किस वजह तै? मेरे भाई की वजह तै। तन्ने बेरा भाभी, इन 6 महीना में मेरा भाई कितना माड़ा हो लिया था। बस तेरे प्यार में हर टाइम या बात सोची जाया करता कि मेरा ब्याह होया था, मन्ने इतनी खुशियां थी, इतना सब कुछ सोचा था, अपने सपने सजाए थे, लेकिन तन्ने हर सपना तोड़ दिया मेरा भाई का। अपना घरां जाके बैठ गई और तेरे घर में तेरा बापू। बस सोमबीर। तेरी सपोर्ट लिया करता। बस। तेरा भाई भी तो है, उसने ली तेरी सपोर्ट? कोनी ली ना। मैं मानू, बस ही बस। के गलती हो रही भाभी? या ठोकर तेरा आज लागी ना, मेरे भाई ने नू कहा तलाक देऊंगा, जद तेरा समझ में आई है। कोई ना। मेरा भाई आज लग नू कहा करता, कोई बात ना, मेरी मजबूरी, मेरी किस्मत है, मेरी यह है, और मेरे का घर बसा ले, लेकिन तू मेरे भाई का फायदा ठाया करती। सिर्फ या कमी है मेरा भाई की, बस भाई, बहुत दिन हो लिए, आज लग बोल्या कोनी। सब खातर इतना कुछ करा तू, मैं तेरी खातर कुछ नहीं कर सकता के? तने बेरा भाई, भाई ने पढ़ाई क्यों छोड़ी थी? तेरी खातर। और फिर भाई खेत में गया, ट्रैक्टर चलाए, लोगां का दिहाड़ी करी, किस खातर? मेरी खातर। लेकिन किसे ने नहीं बेरा इस बात का, सिर्फ या तो मन्ने बेरा है, या भाई ने बेरा, या भगवान ने बेरा। क्यों करया? इस परिवार की खातर। बड्डा तू है भाई, लेकिन तन्ने करना चाहिए था सब, लेकिन भाई ने करया है। इसमें मैं तेरी गलती नहीं मानता, ना तो तन्ने कहना तू छोटा हो गया। अरे तै अपने कोई बात कोनी, फिर क्या हो गया? पढ़ाई में होशियार था वो, मैं के बेरा नौकरी लागू और नहीं लागू, और यो लाग तो गया कम से कम। अरे तू लाग जागा, दूर हो ले मेरे ते। मेरे पे गलती हो रही है। चुप, बोल ना मेरे ते। मन्ने 1% भी तू अच्छी नहीं लागती। जो लुगाई अपने सासू ससुरा की इज्जत नहीं कर सकती, अपना जेठ की इज्जत नहीं कर सकती, के फायदा उस लुगाई का होने का घर में? मैं आज के बाद ऐसा कुछ भी ना करूं। मैं मौका ही कोन दूं। बहुत मौके दे लिए मैंने, एक दिया, दो दिया, 10-10 मौके दे लिए। माँ। इब कोनी, माँ, हाथ दूर कर ले इसते। माँ, समझा दो। चली जा आड़े ते। माँ। बेटी, मैं के समझा दूं? मैं पाँव पकड़ लूंगी थारे। चाहे तू है ना पेट पलनी चली जा आड़े ते। नाट दी ना एक बार तो नाट दी। आज के बाद तेरा मेरा कोई रिश्ता नहीं है, कागज तेरे घर में पहुंच जाएंगे। खैर जा। भाई, ना। आज ले कितने मौके दिए हैं, एक आखिरी बार और मौका दे के देख। के गारंटी है सोमबीर इसकी? हैं? इतना प्यार तो समझाई थी हमने, ल्याण के बाद बिठा के बालकां की ढाल समझाई थी, और उसके बाद भी ये चोचले इसके। भाई, भाभी की आंखां में कदे आंसू कोनी आए। आज या बात की गारंटी इसके आंसू गवाही देण लाग रहे हैं कि आगे ते गलती कोनी करे। लेकिन भाभी, एक बात और बोलूं मैं तने, बेरा के है, अतीत में करोड़ी गलती भविष्य में जद याद आया करे है, जद दुख घणा होया करे कि या गलती यार मेरे पे कुकर होगी। आज लग समझदार कोनी हुई भाभी तू, बालक की बालक है। और जिस दिन ये अक्ल तेरा लागेगी ना भाभी, उस दिन तेरा बेरा पाटेगा कि तने कितनी बड़ी गलती करी है आज तक पहला। और आज तो माफ कर देंगे, मेरा भाई भी कर देगा, लेकिन आज के बाद में तेरी छोटी ही कोई भी गलती होगी ना, मामूली ही भी, तेरे ती कोई दूसरा मौका नहीं देगा। मैं कौन हूँ माफ करने वाला? की गलती इस बुड्ढी की भाई? या अपनी माँ है, या गलती है? इसते मांगनी चाहिए माफी तो इसने। रो बाबू घर में भीतर बड़न जोगा कोन रहा, उसते मांगनी चाहिए माफी। अर बहम काट दिए, मैं कोनी माफ करूँ तने। पर रिया, एक बात भी और बता दूँ, जिंदगी में कदे तू वा जगह दोबारा नहीं बना सकती मेरे दिल में, जो तेरी मेरे थी। माँ, माँ समझाओ ना इतना। मैं थारे पाँव पकड़ूं, माँ। माँ समझाओ, मेरा घर बस जाएगा। तो बेटा, ये सोचा थे घर बसण खातर तो ले आए थे हम, हाँ? तन्ने समझी तो कोनी किसे ते भी थी। तो या भी देख लिया, देखो, बहन से सारा करण लाग रही म्हारा। तो कितनी सहम बोली हमने, फिर भी माफ करके ले आए, हाथ जोड़ के ले आए तन्ने। तन्ने के सूझ रहा था ऐसा? तो माई, मैं गलती मांगण लाग रही है। हाँ, तो ठीक सै, ये भी कह देवांगे, आगे गलती कोनी मानना तेरी फिर। ठीक सै बेटा, इब का माफ कर दे, बालक सै या, इब का ठीक रहा करे कि आखिरी मौका है। ठीक सै। ले जा माई ने भीतर। सोमबीर सै छोटा, लेकिन बहुत समझदार हो गया।